बीते दिन पावर स्टार पवन सिंह अपन दोस्त के शादी में गई रहन। भैया के का एंट्री बा, बाप रे बाप, लाजवाब एंट्री। देखो तो देखो वीडियो, लाजवाब एंट्री बा। और उजा जाके पवन भैया अपन दोस्त के शादी में उजा आई रही डिम्पल सिंह। पवन भैया के गाना पर डांस भइल, जो नया गाना आइल बा चापा धन हो, उ गाना पर पवन भैया गइल ना। डिम्पल सिंह एकदम झुमा दिली, महफिल जमा दिलन पवन भैया। और डिम्पल सिंह के बातें नहीं करे की, हिला दिली, एकदम मार्केट जमा दिली हो। एकदम पूरा बेहतरीन तरीके से सब कोई आई रहा। पवन भैया के एकदम खलनायक रूप जो बानू, खलनायक रूप लोगों में कि हाँ पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के शान पहुँच गए बानू। बर्थडे में एंट्री देखे एकदम लगा था कि एकदम भौकाल खाती एंट्री, बाप रे बाप भौकाल। और जब स्टेज पर पवन सिंह गइलन तब जानते बड़ा लोग, स्टेज पर जब पावर स्टार पवन सिंह चल जालन तब कावन महफिल वाला का सजेला भैया, एकदम दहाड़ दिल।